ఫస్ట్ పంపే लाइव रिपोर्ट स्टार्ट करो. हम करा लेसन करें काम करें स्टार्ट. Serginca serborin tuka naman kerta Deva Bapa tum serginca serborin tuka naman kerta Aradanani vandan karo जीवने आमचे समर्पिता आराधनाने वंदन करू जीवने आमचे समर्पिता Tum serginca serboran tuka naman kerta Yesus Krista tum serginca serboran tuka naman kerta Aradhanani vandan karo जीवने आमचे समर्पिता आराधनाने वंदन करू जीवने आमचे समर्पिता Tum serginca serboran tuka naman kerta Pavitratmya tum serginca serboran tuka naman kerta Aradhanani vandan karo जीवने आमचे समर्पिता आराधनाने वंदन करो जीवने आमचे समर्पिता हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah.
Hallelujah, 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 Hallelujah. जीवने आमचे समर्पिता, जीवने आमचे समर्पिता, जीवने आमचे समर्पिता. जिवंत ख्रिस्ताच्या नावानं तुमकां या मागण्या विधीक सुवार्ता प्रसार खंडातावन तुमकां स्वागत. सोम्या जेजूच्या नावान तुमकां स्वागत. जेजू खरोच जिवंत जाला. जेजू जिवंत जाल्ले ते घडीत सगळ्या संवसारार अतीक व्हड तें घडीत जावन आसा. आणि आमी या पास्काच्या काळार आमी आसाव आणि पेंतेकोस्ताक तयारी करन आसाव. जेजूचे जिवंतपणाचे फेस्त आमी आचरण केल्ले आसता. 2000 वर्सां आदी जेजू या संवसारी येवन कश्ट मरण सोसून पुनर्जीवन जावन आता बापाच्या उजव्याक बसून आमचे खातीर सगळ्या मनशा कुला खातीर तो मागोवन आसा. ताज्या संग आमी मेळोन बापाची खुशी करूंक हांगासर हांव आनी तूं आसाव. आमी कोरोना पिडे निमती घरान आसल्यारी आमकां हे मागणे करूंक अवकाश करून दिला. गेल्या त्या वर्सा कोरोना पिडे निमती लॉकडाऊन जाल्ल्या वेळार सगळी कलबुल जाली. सगळो संवसारच कितें करते नेना जालो. आणि या वेळार सर घरांतच उरली जाल्यार देवाची महिमा परगट जायचेच, देवाची सुवार्ता परगट जायचेच. आणि माध्यमा मुखांतर, ऑनलाईन मुखांतर, झूमा मुखांतर, इलेक्ट्रॉनिक मीडिया मुखांतर देवाचे उतर परगट जाले, प्रसार जाले. आणि मागण्याक परत अवकाश सम्या देवान आमकां फावो केलो. त्या देखून आज परत या वर्साय परत आमचे इगर्ज्यो बंदू आसल्यारी आराधन स्तुती करूंक आमकां कसलेच अडखळ ना. देवाची खुशी जावना जाल्लो हांव आनी तूं आमच्या सोम्याक आराधन करया, मान बागोवया. आमचे खातीर, आमच्या कुटुंबा खातीर, आमच्या बिरगज कुटुंबा खातीर, आमच्या देश खातीर, आमच्या गांवा खातीर आनी सगळ्या संवसारा खातीर मागया. देवाचे उतर तिमोथीक बरयल्ले पयले पत्र 2 अध्याय. तर पहिल्या सुवातेर समेस्त मनशा पासत देवाक आमी मागणी, प्रार्थना आनी विनवत्यो आनी उपकार स्थिती भेटयचे म्हूण हांव वत्तायकन सांगता. तशेंच आमी शांती बरीत आनी सरितीनी धार्मीक आनी मर्यादेचे जीवन सारिसे राया पासत आनी अधिकाराच्या उद्यार असलेल्या हेरा समेस्ता पासून मागी जाय. तसले मागणे आमकां साहजल्ले आनी देवा आमच्या सोडूंदराक ते मानवता. कित्याक समेस्त मनशांनी तारण जोडी जाय आनी स्वताची वळख घेजे म्हूण ताजी अपेक्षा. देव एकलोच, देवा आनी मनशा मदलो मध्यस्थी एकलोच, तसो मनीस जाल्लो जेजू क्रिस्त. आनी समेस्त मनशांक तारण दिवच्या खातीर आपणाकच बली कसो भेटोवन दिलो. ही स्वताची रुजवान देवान नेमलेल्या काळार दिली.
अर्गां तुका सुम्या जेजो ओकलाक तुका सुम्या जेजो वंदन तुका सुम्या जेजो स्तुती तुका सुम्या जेजो गौरव तुका सुम्या जेजो वाकानी तुका सुम्या जेजो आराधन तुका सुम्या जेजो ओ वेळ सुम्या मुखार करसूंक म्हाका आनी तुका आपूण हाडलो सुमी आमकां धैर्य दिता बोल दिता सकत दिता ह्या देखून आमकां बळादीक करचो ताणें तो बसयलो तो आत्मो आमचे देवच्या खातीर आमची सर मागणी उबारच्या खातीर जेजून स्वर्गा सोडून येताना आपोस्तलांक दिल्लो संदेश परत उगडासा काडया आनी ताची काकूळट मागया लुकासो सुवार्ता 24 अध्याय 40 आणि 7 40 आणि 8 आणि 40 आणि 9 वाक्य आम्ही परत नियाळया आणि काकूळट मागच्या खातीर पवित्र आत्म्याची देणी आमचेर आमच्या हर एका कुटुंबा खातीर देवच्या खातीर आम्ही या वेळार संपूर्ण समर्पण कर देवाचे उतर नियाळया लुकासो वांजेल 26 बोल 40 आणि 7 40 आणि 8 आणि 40 आणि 9 ताच्या नावान जिनी बदला पासो आणि पातक्यांच्या बक्षण्याचो संदेश जेरुसलेमांत हांव सुरू करून सर परजांक परगट करूंक जाय तुम्हीच या संगतीक साक्ष म्हज्या बापान बसयल्लें ते देणे हांव तुमचेर पटयतलो पूण सर्गींत हांव येवच्या सक्तीन तुम्ही बळवंत जायसर तुम्ही शारांतच रावा जाय प्रेज द लॉर्ड Praise the Lord. अर्गां जेजू ओगलाब जेजू वंदन जेजू गौरव जेजू स्तुती जेजू आज परत आम्ही घरांत राहून मागचे संदर्भ आमकां फावो जाला पुरोच्या वर्सा कोरोना वरवीं लॉकडाऊन जाल्ल्या वेळार सगळे घरांत आसतना न्हय काले आमचे कुटुंब सगळे संवसार एक कुटुंब जावन परिवर्तीत जाले आनी सगळ्यांनी देवाक आत्मोग मारली आज परत तसो घडी परत आमकां लाभल्या सोम्या जेजूक आत्मोग मारूंक ताजी खुशी जाणा जावंक आनी ताजी बरी खबर हर एका कुटुंबाक जात कात देश भास म्हणून विंगड करनासतना आमी सर देवाची भुरगीं म्हणून उलो करून पवित्र आत्म्या सक्तेन जेजूच्या नांवान बापाक महिमा दिवंक आमकां हो वेळ फोव केल्ल्याक आमी उबे रावया आमी खंय आसलेली उबे रावया आनी ती मजत मागया पवित्र आत्म्याच्या देण्यानी आमी बरोवन पवित्र आत्म्याच्या सक्तेन बरोवन देवाची स्तुती करूंक देवाची खुशी जाणार जावंक आनी आमी देवाची भुरगीं जावन सदांच जिवंक तीच कृपा लाभे म्हणून आमी आमकां मनगडेन शिकयलें तें पवित्र आत्म्याचें गीत म्हणया Vixe tu ba urtelha
पाहे देवाची नामशात कायिल्ले इल्ले वाईटा पडनसले नसल्यार तुझो धीरादा दूध सकळ मेळले बीजे सकळ सुकले तांबई सकळ गायले बागै सकळ गडसले शीग सकळ तणजले वाटे परती आडले लाभय तुझ्या बाबरत्या तुझे राशे बदलेल्या पवी तुझी सादेणी लाभैशे गुणाचे गुण लाभयांका बरे पावै सुद्धा ससनाच्या जेजूच्या काळजांतानो काकुलतीच्यो झरी निरंतरी वळून आसात. जो सवांजे सत्वा दे 30 आणि 7 वळ कोण तानेला जाल्यार तो मुजेससी येव आणि पियो आणि ताजे तावनो गजगतीत झरी उमाळतल्यो. त्या देखून देव जेजूची काकुलत सदांच ती वळून आसा. हांव आनी तू स्वीकार करन त्यो काकुलत जर तर मुजे इतल्या दवरता दुसऱ्यांक हांव बक्षिना थंय देवाची काकुलत ती बंद पडटा. जेजूच्या काळजांतल्यान वळिल्ले ते निमाणे रागात आनी उदाक आमकां ते मेळिल्ले आमकां शुद्ध केल्ले आमी ते हेरांक दिवंक हेरांक बक्षूंक हेरांक काकुलत मागोवंक आमकां हो अवकाश ताणें फोव केला. जेजू तूं मरण पावलय पूण जिविताची जर आमकां मेळ्ळी आनी काकुलतीचो सागर सगळ्या संवसाराक उक्तो जालो. जिविताच्या आनी दैवी काकुलची जरी सगळो संवसार वेंग आनी आमकां तुजी कृपा लाभय. जेजूच्या काळजांत काकुलची जर उमाळतल्या रक्त आनी उदका हांव तुजेर पातयेतां. जेजूच्या काळजांत काकुलची जर जावन उमाळतल्या रक्त आनी उदका हांव तुजेर पातयेतां. जेजूच्या काळजांत काकुलची जर जावन उमाळतल्या रक्त आनी उदका हांव तुजेर पातयेतां. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं. तुझे राज आमकां येवं. तुझी खुशी सर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर सुकलेल्या मोक्षितां तशें आमची पातकां बगोस आनी आमकां ताळणेंत पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान मोरये कृपेन भरले स्वामी तुजे सांगाता श्रेय आमी ते तू सदैव आनी सदैव पोल तुज्या खुशीचे जेजो भगवंत मरिये देवाचे माये आमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुत्राक आनी पवित्र आत्म्याक सदा आनी सदा सर्वदा आमेन. सद्मंता देव बापाक सर पवित्र सर्गा आनी संवसाराच्या रचनाराक आनी जेजू क्रिस्ताक तेज्या एकल्याच पुताक आमच्या आमकां जन्मलो वंश आनी सोसले ताका कुसाल सोडलो तो मेलो आनी ताका निके पिलो तो मेल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिसा परतून जिवलो सर्गार चडलो सर्पदळा देवाच्या उजव्याक बसला. सद्मंता पवित्र आत्म्या कथोलिक सभेक भक्तांचो एकठार तत्काचे व्यसनाने कुडचे जीवन पावन ससनाचे जीवित आमेन.
पयलो इरादो सगळ्या संसारापासोत आमच्या सार्वजनिक घरापासोत संसारांतल्या मुखेल्यापासोत मागया. कोरोना कर्ग आमचे वयले निवरावंक आनी सर्वांक बरी भलायकी मेळोवंक मागया. इतिहासाचे दुसरे पुस्तक अध्याय 7 वाक्य 13 आणि 14. म्हज्या लोकांमध्ये मारीची पिडा धाडीन जाल्यार आणि ज्या लोकांचेर म्हजें नांव उलो मारलां तो लोक कलतो जायत जाल्यार म्हजे लागीं मागीत जाल्यार म्हाका सोदीत जाल्यार आनी आपल्यो खोट्यो वाटो सांडीत जाल्यार हांव सर्गांतावन तांकां आयकतलो आनी तांकां बक्षितलो आनी तांचो देश पिडेंतलो बरो करतलो. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या आदी मोगाच्या पुरताची आमच्या सोम्या आनी सडवंदारा जेजू क्रिस्ताची कुडणी रग आत्मो आनी देपो आमच्या पदकाच्या आनी सगळ्या संसाराच्या पदकाच्या फरी जेजूच्या कठीण कष्टाच्या भाषाव मरिफा आमची आनी सगळ्या संसाराची गागोत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या भाषाव मरिफा आमची आनी सगळ्या संसाराची गागोत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या भाषाव मरिफा आमची आनी सगळ्या संसाराची गागोत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या भाषाव मरिफा आमची आनी सगळ्या संसाराची गागोत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या भाषाव मरिफा आमची आनी सगळ्या संसाराची गागोत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या भाषाव मरिफा आमची आनी सगळ्या संसाराची गागोत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या भाषाव मरिफा आमची आनी सगळ्या संसाराची गागोत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या भाषाव मरिफा आमची आनी सगळ्या संसाराची गागोत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या भाषाव मरिफा आमची आनी सगळ्या संसाराची गागोत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या भाषाव मरिफा आमची आनी सगळ्या संसाराची गागोत कर. मी मागे बोलता देवा मी मागे बोलता बोलता मी मागे बोलता आमरा गागोत आमची कर. मी मागे बोलता
देवा हे भाग्यवंत बळवंता हे भाग्यवंत अमरा अद्भुत आमची हे भाग्यवंत देवा हे भाग्यवंत बळवंता हे भाग्यवंत अमरा काकोळ तुमची नामान मोर्ये कुटपेन भरले सोमी तुझे संगता श्री आम्ही ते तू सदैव आणि सदैव पॉल तुझ्या कुशीचे जेजो भगत मेरे देवाचे मये अमोप्या खातीर विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोर्ये कुटपेन भरले सोमी तुझे संगता श्री आम्ही ते तू सदैव आणि सदैव पॉल तुझ्या कुशीचे जेजो भगत मेरे देवाचे मये अमोप्या खातीर विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोर्ये कुटपेन भरले सोमी तुझे संगता श्री आम्ही ते तू सदैव आणि सदैव पॉल तुझ्या कुशीचे जेजो भगत मेरे देवाचे मये अमोप्या खातीर विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. दुसरो इरादो आख्खे पोवी सभे खातीर सुवार्ता प्रसारांत वावर दिवच्या पापासेब बिस्प याजक धार्मिक आणि लायक पासतो माग्या आमच्या सेमिनारीनी तरबेतीगारांनी पिरगजांनी नवे सुवार्ता प्रसाराक उदेवन दित म्हूण माग्या. हेब्रेवांक पत्र अध्याय 4 ओळ 14 पर्यंत. तर आम्ही उसारता तो भवात थीर सांभाळया कित्याक आमकां असा एक श्रेष्ठ याजक सर्गार गेला तो जेजू देवाचो पूत आणि तो काय आमच्या अस्तित्वा विशीं कणवळाय ना तसलो श्रेष्ठ याजक न्हय. आमचे बरीच सर संगतींनी कष्ट संकष्ट भोगल्लो तसलो तरी ताणे पाताक केले ना. तर गरजे अकंतच्या वेळार आमकां दया आणि आदार मेळचे खातीर आम्ही दैरान देवाच्या कृपेश यसनाक लागीं सरया. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या आदी मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदारा जेजू क्रिस्ताची कूड निरग आत्मो आणि देखो आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या परिपणापासून जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशावारीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकून कर. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशावारीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकून कर. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशावारीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकून कर. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशावारीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकून कर. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशावारीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकून कर. जेसूच्या कठीण कष्टांच्या
सगळ्या संसाराची काकूत कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ही मागे बोलता देवा, ही मागे बोलता बोलवंता, ही मागे बोलता आम्हाला काकूत तुमची कर. ही मागे बोलता देवा, ही मागे बोलता बळवंता, ही मागे बोलता आम्हाला काकूत तुमची कर. ही मागे बोलता देवा, ही मागे बोलता बळवंता, ही मागे बोलता आम्हाला काकूत तुमची कर. नमान गुरिये कुटपेन बुरले स्वामी तुझे संगता श्री आम्ही ते तू सदैव आणि सदैव पॉल तुझ्या कुशीचे जेजो बघेन बरी देवाचे मये अमोप्या खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळेवर आमेन. नमान गुरिये कुटपेन बुरले स्वामी तुझे संगता श्री आम्ही ते तू सदैव आणि सदैव पॉल तुझ्या कुशीचे जेजो बघेन बरी देवाचे मये अमोप्या खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळेवर आमेन. नमान गुरिये कुटपेन बुरले स्वामी तुझे संगता श्री आम्ही ते तू सदैव आणि सदैव पॉल तुझ्या कुशीचे जेजो बघेन बरी देवाचे मये अमोप्या खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळेवर आमेन. तिसरो इरादो भारत राष्ट्र पसवतो. राष्ट्राचे अधिकारी आणि लोक पसवतो माग्या. भ्रष्टाचार पयसरून न्यायनीत आसा जावं म्हणून आणि संविधान राखून व्हरूंक आदार मेळो म्हणून माग्या. भारतीय पोळी सभे खातीर माग्या. सर्वांनी संगता एकवटून सुवार्ता प्रसार करूंक आदार मेळच्याक माग्या. कीर्तन 40 आणि 6 पहिली आणि 10वी ओळ. देव आमचो आश्रो आणि आमचे बोळ, कष्टां आकंतच्या वेळार आदार दिवंक सदांच तयार. शांत रवा, हांव देव म्हणून वळखून घेया. राष्ट्रामध्ये सर्वश्रेष्ठ, पृथ्वेर सर्वश्रेष्ठ. दळबारसो सर्वेस्पोर आमचे सोवे आसा, जाकोबाचो देव आमचे कोटे. कीर्तन 40 आणि 6 पहिली ओळ आणि 10वी ओळ आम्ही आता ऐकली. आमचो देव सर्वेस्पर देव श्रेष्ठ जावन आसा, हाज्या की वक्तो देव कोणूच ना. म्हाका आनी तुका आज शांत रावंक, आयच्या परिस्थितीत शांत रावंक, गडबड ना जावंक, सदांच निजा देवाक वळखूंक आणि ताची खुशी समजोवंक, एकामेकाक बोगसूंक, एकामेकाक आदार दिवंक, एकामेकाक कुमो करूंक, एकामेकाच्या गरजांत पावंक आमी शांत रावा जाय आणि ताजो ताळो आयका जाय. ताजो ताळो आयकल्या वेळार आमी कितें कर जाय म्हणून स्वामी आमकां सांगतलो.
ह्या पवित्र येवकारिस्तान आसलो सोमी आमचे लागी उलयतलो ताका असाद म्हणलें कसलेंच ना. ताज्या एकाच उतरान सगळो संसार रचीत जालो. ताजे एक उतार सांगल्या वेळार पिडा गूण जाली, उसांबळ दर्यो थंड जालो, तोंटो चल्लो, मोनो उलयलो, अस्वास असलो गूण जालो, दुबळ्या धाकट्यांक आसरो मेळ्ळो, कंती बेजारांच्या सोकासाय मेळ्ळी आणि बरें खरेंच तो गेलो. ताजे एक उतार सांगल्या वेळार त्या देखून ताच्या उतरा बोल आसा आणि आमी हरी एका पवित्र मिसाच्या बलिदानांत पात्र गेल्ल्या वेळार आमी ताका सेवता आसतना मुंची उतरां तेंच जावन आसा. एक उतार सांग आणि म्हजो आत्मो बाचाव जातलो, सोकासाय मेळटली. त्या संचिऱ्यान म्हणली उतरांच ताज्या साकोर गुण जावंक मागल्या वेळार सोम्या ये आनी गुण कर म्हणल्या वेळार वस तुजो साकोर गुण जातलो म्हणलें. जेजून एक उतार सांगलें आनी त्याच वेळार गुण जाल्लो. ह्या देखून आज जेजू आमचे मदें आसा. ताज्या लागीं मागया आमची पिडा गुण करूंक मात्र न्ही, आमकां सोकासाय मेळोवंक, संतोष मेळोवंक, एकवटान जियोंक, आमच्या सरकारान दुबळ्या धाकट्यांची हक्कां राखून व्हरोंक, ताजो ताळो सगळ्यांक आयकून दी. ताजो मोगाचो ताळो ताणे आमकां सोकासाय दिवचो ताळो आमी आयकोवया. आनी आमी घरांत हांव मागणें करता आसतना ताजें उतर आमकां मेळिल्लें तें पवित्र पुस्तकान वाचया, नियळया आनी ताजी खुशी कितें म्हूण समजोवया. आनी त्या वेळार आमकां खरी जाणवाय मेळटली. कशें जियेचें आमच्या कुटुंबांत, आमच्या वाड्यांत, आमच्या फिरगजेंत, आमच्या जियेचें आनी तशेंच आमच्या गांवांत आमी खंय गेल्यार देवाच्या समोर आसा. देव आमकां राखता, पोसता आनी सांबाळटा. त्या देखून 1-2 मिनटां मोर सक्रामेंत आसल्या जेजूक पळोवया, ताजे दीस लावया. ताजे दीस लायिल्लो कितेंच उणें जावचें ना. तो ताजो परजळ आमचेर परजळतलो. कीर्तन 34:5 कान आमी वाचल्यार कोण ताजे दीस लायता की ताजो परजळ आमचेर परजळतलो. ताका ताजो परजळ परजळोंक, आमची मनां हितळ करूंक, आमची काळजां ताजे ते उबारूंक, ताजे तावन आमी जाणवाय जोडूंक खरी जाणवाय मागून काण घेवया. तो आमकां खरी जाणवाय दितलो, सोकासाय दितलो, संतोष दितलो, समाधान दितलो आनी आमी ससनाच्या वाटेन चलोवंक तसो आमकां आदार दितलो. मौनपणी ताजे कडेन आमी उलोवया आनी तो आमच्या कडेन उलयतलो. ताजी मोगाची उतरां, धैर्याची उतरां, समाधानाची उतरां ताकाच आमच्या लागीं उलोवंक सोदया. बाबा हांव तुका भेटयता तुझ्या आदी मोगाच्या पुराची आमच्या सोम्या आनी सोडवणदारा जेजू क्रिस्ताची कुडा निरागा आत्मा आनी देव आमच्या पक्याच्या आणि सगळ्या संसाराच्या पक्याच्या परीपणापासून येशूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मरीफा
आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मारी फार. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मारी फार. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मारी फार. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मारी फार. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मारी फार. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मारी फार. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मारी फार. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मारी फार. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मारी फार. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मारी फार. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मारी फार. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हे भाग्यवंता देवा, हे भाग्यवंता बळवंता, हे भाग्यवंता मरा काकुळ तपशीकर. हे भाग्यवंता देवा, हे भाग्यवंता बळवंता, हे भाग्यवंता मरा काकुळ तपशीकर. हे भाग्यवंता देवा, हे भाग्यवंता बळवंता, हे भाग्यवंता मरा काकुळ तपशीकर. नामान मुरिये कुरपेन मुरले सोमे तुझे संगता श्री आम्ही ते तू सदैव आणि सदैव पॉल तुझ्या कुशीचे जेजो. बघेन मेरे देवाचे मे अमोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नामान मुरिये कुरपेन मुरले सोमे तुझे संगता श्री आम्ही ते तू सदैव आणि सदैव पॉल तुझ्या कुशीचे जेजो. बघेन मेरे देवाचे मे अमोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नामान मुरिये कुरपेन मुरले सोमे तुझे संगता श्री आम्ही ते तू सदैव आणि सदैव पॉल तुझ्या कुशीचे जेजो. बघेन मेरे देवाचे मे अमोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Souto irado Manglor diocese katir magya. Diocese so gowli adik manadik dotoru
पिटर पॉल साल्डाना हाका बरी भलायकी मेळोंक आनी ताच्या सुवार्ता प्रसाराच्या वावरांत आदार मेळोंक मागया. याजकांनी आनी धर्मिकांनी सुवार्ता प्रसाराच्या वावरांत उर्बा दाखोवंक मागया. सर्व पिरगजांनी आनी भावार्थ्यांनी तांचे मिसांव समजून सुवार्ता प्रसाराक जावंक मागया. माते अध्याय 11 वाक्य 11. सतच हांव तुमकां सांगता, मनीस जावन जल्मल्ल्या मदें स्नान दातार जुवांव प्रास वरतो दुसरो ना. तरी पूण सर्गीच्या राजांत कनिश्ठ आसलेलो सैत ताचे प्रास वरतो. लूक 1 अध्याय वाक्य 47 आनी 48. म्हजो जीव सर्वेस्वराची वडवी गाता, म्हजो आत्मो देवा म्हज्या तारकांतय संतोषान उरता. कित्याक आपले किरकोळ चारांडासीचेर ताणें दया दिश्ट घाली. देखून या फुडा सर संतती म्हाका सदैव म्हूण पासरतल्यो. सांजुआं बावतिस्ता वरतो दुसरो ना. मनीस जाल्ल्या पैकी हाज्याकी वरतो दुसरो ना. मगार सर्गीच्या रादांत अति कनिश्ठ आसात ताच्याकी वर्ते म्हणलें सोम्यान. आनी मोरयेन देवाची स्तुती गायन गायत आसतना त्या किरकोळ रस्त्याक अति उंच उबारला. तरी सर्गीच्या राजांत अति श्रेष्ठ कोण जावन आसा? न्हय मोरी माय, कित्याक ती कनिश्ठ जाली. मगार देवाची कुशी जाण जावन देवाच्या कुशळपणे सगळे जिणी तिने समर्पित जिणी जियेली. देवाची कुशी समजनातली हर एक काळजान जगोवन दवरून देवाचे उतर तिने स्वीकार केल्ल्या त्या घडयेतावन तिच्या गर्भांत जेजू प्रवेश जावन जेजूची ती सेवक जाली. आपूण चरणदशी जाली आनी देवा बापाक मानवल्ली श्री जावन श्रेष्ठ श्री जावन सगळींच्या रानांत अति उतलो उद्दो तिका पोवचलो. हांव आनी तूं त्या मोरयेक मान करया, तिका गौरव दिया. तिका मेळिल्लो तो परतो बुद्धो सर्गीच्या राजांत आमकांय ती सोडून घालची ना. मगार तिच्या पुता मारिपात आमकांय सताच्या नितीच्या एकोटाच्या समाधानाच्या संतोषाच्या वाटेन चलोवंक सासनीक जिवीत आमकांय लाभतले म्हणल्या भरोशान आता आमची मागणी उबारया, काकुळत मागया. आनी देवाची काकुळत हर एकाक आमी संपूर्ण तरान आमकांच समर्पण मोरयेच्या आदारान आमी मागया. ससनाच्या बाबा हांव तुका भेटयता, तुझ्या अति मोगाच्या पुताची. आमच्या सोम्यानी सोडवणुकारा जेजू क्रिस्ताची कुडानी रगा आत्मानी देव आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकांच्या परीपणापासून जेसूच्या कठीण कष्टाच्या पाशावारी कर. आमची आणि सगळ्या संसाराची कागद कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या पाशावारी कर. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या पाशावारी कर. आमची आणि
सगळ्या संसाराची काकूत कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. कठीण कष्टाच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ही भाग्यवंता देवा, ही भाग्यवंता बळवंता, ही भाग्यवंता मरा काकूत आमची कर. ही भाग्यवंता देवा, ही भाग्यवंता बळवंता, ही भाग्यवंता मरा काकूत आमची कर. ही भाग्यवंता देवा, ही भाग्यवंता बळवंता, ही भाग्यवंता मरा काकूत आमची कर. नामान मुर्ये कुटपेन मुरले स्वामी तुझे संगता श्री आम्ही ते तू सदैव आणि सदैव पॉल तुझ्या कुशी चेंजेस हो नमान मुर्ये कुटपेन मुरले स्वामी तुझे संगता श्री आम्ही ते तू सदैव आणि सदैव पॉल तुझ्या कुशी चेंजेस हो नमान मुर्ये कुटपेन मुरले स्वामी तुझे संगता श्री आम्ही ते तू सदैव आणि सदैव पॉल तुझ्या कुशी चेंजेस हो पांचवो इरादो अमोरिस लेतिशिया कुटुंबाच्या वर्सा खातीर मागया. आमच्या पिरगदीच्या सर्व कुटुंबाच्या संध्या पासत मागया. कुटुंबांत मागण्याचो स्पिरीट वळोवन दी. मोग आणि एकवट आसा जावन दी. आमची जबाबदारी पाळोवंक कृपा मेळोवन दी आणि बरे जिणे मारिफात सुवार्थ प्रसाराची आतेरा जावंक आदार लाभून दी म्हूण मागया. जुवांव अध्याय 4 वाक 23 आणि 24. पूण खऱ्या आराधकांनी अज्ञान आणि सतान बापाक आराधन करचो वेळ येतलो.
तो येवन जाला म्हळ्यार समा असले आराधक बापाक जाय. देव आत्मो देखून ताका आराधन करतल्यांनी अज्ञान आनी सतान ताका आराधन करीसय. पवित्र एवकरिस्तांत आसल्या जेजुगोत आमी पळोवया. आमी अज्ञान आनी सतान आराधन करी जाय म्हणून जेजून दिल्लो संदेश मानून कणगोवया. आज आमी घरांत आसतना अज्ञान आनी सतान आराधन करूंक आमकां हो वेळ फोव केल्ल्या सुम्या देवाक अर्घ आनी उगलाप दिवया. आसा तशें स्वीकार करूंक, कित्याक ताणें म्हळां वसा सगळ्या संवसारार आनी म्हजे शिस्त करा आनी तांकां शिकया आनी हांव सदां काल तुमच्या सांगाता आसा. जेजूची उतरां मातेवाच्या वांजेलांत 28 अध्याय 19 आनी 20. त्या सगळ्या संवसाराक वचूंक आनी पवित्र स्थान दिवंक आनी 5 जांचे शिस्त केल्या उपरांत आमी जेजूक साक्ष जावंक आनी जेजूची बरी खबर हेरांक प्रगट करून सता नितीन जियोंक आनी आदाशिल्लो ताजे आदेश आमी पाळोवया. कित्याक तो आमचे सांगाता आसा. आमी ताका आमचो सोम्या आनी धनी म्हूण स्विकार करया आनी कलते जावया. ताजे मुखार सरपोडया. ताजी बरी खबर सगळ्या संवसाराक विस्तारून दी. हर एका घडये ताजे हजरपण आमी बघया. तो आमच्या सांगाता आसा बघया आनी तो सर ताजी बरी खबर प्रगट करूंक आमकां कुमो करतलो, आमकां दय दितलो. जर तर कष्ट अनवरामध्ये आमच्या मलगड्यांनी भवार्थ सांबाळला जाल्यार पयलेच्या पवित्र सभेन तेकोसा दिसा उपरांत आज पर्यंत ही पवित्र सभा वाटल्या जाल्यार गट आसा जाल्यार कित्याक जेजू आमच्या संगात आसा. तो आमच्या संगात आसा मात्र न्ही, पवित्रत्वाच्या बळांनी पवित्र सभा वाडून आसा. ही कृपा सदांच वाडोवन दी आनी पवित्रत्वाच्या बळान ही पवित्र सभा चड आनी चड घट जावं दी आनी आमी देवाच्या उतरा प्रमाणे जियोंक तो सोमी आमकां कुमो करून दी आनी आमची पवित्र सभा चड आनी चड बळादीक जावन देवाचे राज सगळ्या संवसार विस्तारे म्हूण आमी काकुल्त मागया. बाबा हांव तुका भेटयता तुझ्या मोगाच्या उदाची आमच्या सोम्या आनी सोडवणदारा जेजू क्रिस्ताची कुडानी रग आत्मो आनी देव आमच्या पदकाच्या आनी सगळ्या संसाराच्या पदकाच्या परीपणापासून जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मरिफा आमची आनी सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मरिफा आमची आनी सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मरिफा आमची आनी सगळ्या संसाराची काकूत कर.
जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मरीफा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मरीफा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मरीफा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मरीफा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मरीफा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मरीफा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशव मरीफा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. मी भाग्यवंत देवा, मी भाग्यवंत बळवंत, हे भाग्यवंत मला काकूत आमची कर. हे भाग्यवंत देवा, हे भाग्यवंत बळवंत, हे भाग्यवंत आमरा काकूत आमची कर. हे भाग्यवंत देवा, हे भाग्यवंत बळवंत, हे भाग्यवंत आमरा काकूत आमची कर. देवाची काकूल तू सगळ्या संसारार प्रत्येक आमच्या जेसी खातीर आमी मागले आसता आतां आमी सरपोडया आनी ताजें बेसांव आमचेर, आमच्या कुटुंबाचेर, आमच्या गांवाचेर, सगळ्या संसाराचेर ताजी कृपा दयाळाय मेळच्या खातीर आमी आराधन सगळ्या आमच्या काळजान, सगळ्या आमच्या मनान, सगळ्या आमच्या आत्म्यान करूंक आतां खंय आसल्या थंय जावन आमी संपूर्ण तरान देमी घालया आनी आराधन करया आनी बेसांव जोडया. Sakramenta sasanaman garuya Urvilyatya rupambodla novyoriti adarya Solvodvecha Asgatvishya Bhavartache Bolivya Zashem Papa Dashet Skuta Ulasani Skutiza Odve Maima Sasna Sasna Yegastalya Harsita Tukadonga Cha Spirit
समास मी नावार्ता आमेन. प्रार्थया. ये देवा विचित्र सक्रमेंता काल तुझ्या कष्टांचा उपदास तुवें आमकां सोडलाय. तुझ्या सोडवण्याचं फळ सदां समचे ते आम्ही बघी सरको. तुझ्या कुडीच्या आणि रक्ताच्या पवित्र मिस्त्यारांक आम्ही मान करून आमकां दयान फावो कर. जो जियेता आणि राज करताय ससनाच्या ससनात. वसाची शीस करा पवित्र सांदिया. आसा हो तुमच्या संगता आता आणि सदा. ती करे असा येते वागाडी कोण तोडे. मग्या मी दन्या लगी दर्जा क्री साक्षी करे. मग्या मी दन्या लगी दर्जा क्री साक्षी करे. वर्षा पजाची शीस करा पवित्र सांदिया. पासाव तुमच्या संगता आता आणि सदा. मुगाळ पुता सुवे आमकां मोरी आशीर्वाद दिवंका. भगिन क्रिस्ताची खरवेन नेवरम आमच्या देवा आमच्या दुश्मनातले बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन.